वा, वा। जा रहती है बड़ी वस्ती, वहाँ चलती है धींगा मस्ती। हॅलो। धिंगा मस्ती कार्यक्रम छेनी आजेरो। छेनी महाराज, छेनी। मस्त कार्यक्रम वेरो बाबू। ए भाऊ, आवाज सोडा जरा। आणि भजन्या बी आछी आमेले छ। हाव। आणि भजन्यान बलायवाळो हमार रावसाहेब प्रेमी हुशार मनक्या छ। खरोखर महाराज। साबी धोतीवाळ बला मेलो। हाव। भजन भजन मस्त वेरे छ। एक पॅन्ट छेनी एवढी। अरे वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। हा, हाय। हे, हे, वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। हे, वाजा वाजच, हाय। भिया, वाजा वाजच। वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। हे, हे, वाजा वाजच रे बापू, वाजा वाजच। हे, हे, वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। हे, वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। हे, वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। हे, हे, टाळ्या वाजच रे बापू, टाळी वाजच। हे, हे, टाळ्या वाजच रे बापू, टाळी वाजच। हे, वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। इंदूरवाळेरो नंगारा घोरच। सेवा भायारो नंगारा घोरच। हे वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। हे वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। जंगलेरे माई रे गवा चरच। सरसी खोळार माई गवा चरच। हे वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। हे वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। हे सेवा भायारो नंगारा घोरच। हे ढोरवाळेरो नंगारा घोरच। हे वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। हे वाजा वाजच रे भिया, वाजा वाजच। हो, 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 हो। ये नंगारार माई सेवा भाया जादू भरगोच। वा, भरगो महाराज। नंगारा। अंगारा। अंगारा आणि भंडारा। भंडारा। वा। ये तीन वातेर माई जादू भरगो सेवा भाया। आव सत भरगो। गोरमाटीन कळे सारू ज्ञान सेवा भाया। भाटा पर बोलो भजन। आणि नंगारा पर बोललो भजन। वा, वा। जनाती भजन। आव। भजन सेवा भायारे पर बी लोक बोले। बोले, बोले महाराज। पण भजन अमलेम जर लाव म्हणून तो सेवा भाया लाव, सेवा भाया। आपले समाजान फक्त अत्री जागा रेगी। वा। ये जागा परती मनक्यान दिशा कळच। हाव, दिशा कळ। जीवनेर माई दशा हेनी करण भजन। वा, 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 वा। भजनेर नातो प्रभुरो गुण गाळो। हाव। कुठून बी आपण बस स्टँड वर या। खरोखर। आणि ऊ बस स्टँड कुणसो? हा, ईच। हाई बस स्टँड। शाबास। अत्ती गाडी लागच मनक्यान जिंदगीर माई। लागच, लागच। अत्ती रस्ता कळच। हाव। दिशा कळच। वा, वा। करताळी भजन। भजन पूजन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी. आणि येण्यासाठी. वा। अनेकाची अनेक मते। हाव। मग घणो फरोच गुलाम महाराज। वा रे वा। कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, खानदेश, मुंबई, दिल्ली, कलकत्ता खूप फरो मग। बक्कळ फरगो महाराज। पण मन लातूरे सरी गोलाई आजी दिसाई कोणती। छेज नी महाराज। गोलाई एक। हाव। पण रस्ता कळे बक्कळ। खूप रस्ता छ। किमेन बी आव। पण वो गोलाई पर जावच। वोन कच सबका मालिक एक ही है। एक है। सब दुकानदारीन एक नाम तारी। वा, वा। कोनी काई? हाव। राम और रहीम करीम केशव अल्लाह का नाम सच्चा है। वाह। जिसको तुम बिस्मिल्लाह कहते हैं, वो भी हमारा विष्णु एक सही है। खरोखर। भगवान एक, भगवान एक। भगवान एक, भगवान एक। एकी ववडीरो पाणी झरा सारको, साटा मीठो मरचा सारको रा। एकी ववडीरो पाणी भिया सारको, साटा मीठो मरचा सारको रा। एकी ववडीरो पाणी झरे सारको, साटा मीठो मरचा सारको रा। एकी ववडीरो पाणी हरी सारको। हो खर। एकच गहू छ। हा प्रकार खूप छ महाराज। पण बणावाळ बाई जर हुशार वेगी। अलग अलग प्रकार बणान मेल और पदार्थ काई एक हेनी बाबू। वा, वा। अनेक होच, अनेक। आणि अतरी वात जो केवळो छ। हा। संत केलागो, काय सांगू संताचे उपकार। वा, मज निरंतर। आणि मज निरंतर जागविती। वा। आज दुनियार माई जेन संत कछ। वा, वा। न्याय, नीती, धर्म, विचार। खरोखर। वाट दकाळ ओर नाम संत, ओर नाम। आज हमारा उत्तम महाराजेरो मन फोन आय। वा, वा। राजू महाराज कत छी केलागो। हाव। म 3:55 काळ रोजू मको राणे। वा। जना को म पंढरपुर जामेल तो केलागो। वरे। अंबेजोगाई माई आवगो छु। हाव। असे मनक्यार गरज छ। छ, छ महाराज। जगेर माई भजन्या बक्कळ छ। खूप छ। संत बक्कळ छ। हाव। वळखिला हरी आणि साठविला पोटी। वा, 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 वा। वळखेर गरज छ। वळखेर गरज छ। अंतःकरणेती बोल्याळो। हा। हू मनक्या वेगळो, मनक्या। ज्ञानदीप लगायो भागे मारे साधु संत। अरे, वा रे, वा रे। साधु संत या जगे मा। वा, वा। ज्ञानदीप लगायो भागे मारे साधु संत। साधु संत जगे मारा। ज्ञानदीप लगायो भागे मारे साधु संत। वा भाई वा, भाई वा। साधु संत जगे मारा। अशी कळवळी रे दादा। वा, वा। लोभाचे नी सेवा दन रात। हा, हा, हा। आणि रवा, सेम सारखो जीवा। वा भाई वा, भाई वा। आज प्रेम वसवो वाणी मारे साधु संत। साधु संत जगे मारा। दीन दुखियार करो कदर। हा, भाई बोला। समजन लेलो उपकार। वा, वा, वा। कामे माई मन तारो तार कना। वा, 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 वा। दीन विसारो पगे पगे मारे साधु संत। साधु संत जगे मारा। विकारेर प्रदान करना। केरा कचरेर वाट धरना। बोल, बोल, बोल। सोपा कीदे वाट अवघड घाट। हा, हा। अमृतेरी धारा ढगे मारे साधु संत। अरे वा भाई, वा भाई। जगे मारा। ज्ञानदीप लगायो भागे मारे साधु संत। अरे वा रे जोड। साधु संत जगे मारा। हाव, हाव, हाव। बुडतो हे जन देख विना डोळा. म्हणून खंडबळा येत असे. येत असे. वा. ओन संत कच, ओन संत। भगवानेरी माया निराळी रे, ओ संते बिना कोनी कळी। बोला, बोला, बोला। भगवानेरी माया निराळी रे, संते बिना कोनी कळी रे। भगवानेरी माया निराळी रे, संते बिना कोनी कळी रे। हाव, हाव, हाव। हाई भजन सामळताणी हमार भेन कमलबाई प्रभू चव्हाण वोनू तर्फे 21 रुपया पारितोषिक आवच। सेवा भाया सामकी माता सुखेती रखाड। कारण काई केला? भगवानेरी माया निराळी रे, ओ संत बिना कोनी कळी। वा, वा, वा। हरी तिथे संत, संत तिथे हरी। खरोखर। ऐसे वेद बोलताती चारी, वेद बोलताती चारी। ईश्वरेरी माया निराळी रे। भगवान। गळेनी। वा, वा। संत को, प्रयत्न करिता वाळूचे तेलही गळे। खरोखर। प्रयत्न करेरे बाद जामळेर भाव वेगळो, हा, आणि घियेरो भाव वेगळो, घियेरो भाव वेगळे। हाय कुण बणायो या पाट? कुण पाडो रा या कासेरी गाठ? वा, वा। हाय कुण बणायो काळी पिळी रे? भगवानेरी माया निराळी रे। हाव। हाई कुण बणायो पाट, कुण पाडो आकाशेर गाठ। वा भाई वा। अन हाई कुण बणायो काळी पिळी। खरोखर। बाबो। हाव। खूप काही फरते होयच। हाव। पण मनक्यार चेहरा सरीको सारको चेहरा भगवान बणाया कोनी। कोनी बणाया, कोनी बणाया महाराज। कंपनीर माई जको मोटरसायकल तयार होच। हाव। गाडी वलकळी आये सारू ओर आंगेती नंबर रच। नंबर प्लेट रच महाराज। MH 22। हाव। MH 52। वा। कशान? गाडी वलकळी आये सारू। वलकळी आये सारू। पण मनक्या वलकळी आये सारू कुणसो नंबर लगायच? काय नंबर छेनी। जरा मार दादी केला। हाव। रंगे रंगेरी कोदाळी, मना मनारो रा बाप। हाव। रंगे रंगेरी कोदाळी, मना मनारो रा बाप। मार दादी केला। वा। पाच तत्वेरी कोतळी बणायच। हा, वाना, आणि वाना, वानार मूर्ती बणायच। खरोखर। कोनी काई? हा वा। पाच तत्वेर मूर्ती। हा। पाच तत्व। वा। आप, तेज, वायु, आकाश आणि पृथ्वी। वा, वा। ए पाच तत्वेर कोई मूर्ती बणाय, मूर्ती। बणायो। अन वो कोतळीमा देव बेटो चा, वना वनारो रा भात। वो कोतळीमा देव बेटो चा, वना वनारो रे भात। ओ कोतळीमा देव बेटो छ। वा भाई वा। वाना वानार मूर्ती घडोत भगवान। हाव। बाबू, मार दादी केला। हाव। ओ कोतळीमा देव बेटो छ। देव बेटो। एक राम के लागो दशरथ का बेटा। हाव, एक राम के लागो घट घट में माई बैठा। वा। एक राम के लागो जग पसारा। एक राम है के लागो सबसे न्यारा, सबसे न्यारा। हा, महादेव नामदेव राठोड, आणि होनो तर्फे 21 रुपयार पारितोषिक आवच। सेवा भाया सामकी माता सुखेती रखाड। तो अशा प्रकारती जीवनेर माई मनक्या मस्त रेणो रावसाहेब महाराज। जिंदगीर माई मनक्या मस्त रेणो। हाव। उदाहरणार्थ म्हणजे मिठे दाक रेणो। हा। मिठे दाक। मिठे दाक रेणो। शब्द म्हणजे प्रेम, जनकच फक्त अढाई अक्षर छ। प्रेम। जे बी काई होजको प्रेमेती होच। प्रेमेती होच। मारी याडी मस्त बोलच। बोलच, बोलच। बोलच काई काई वाते बाबू। हाव। अब काई काई वाते केकेन केकेन दाडो दुसरे पर वेगोच। हाव। ओर सारू मग कोनी ओडी जावणी कॉमेडी सामू। हा, हा। पण अब कुछ की जेणेकरून परिस्थिती अनुसार बोलू लागच। वा, वा। ताणी मिठे दाक रेणू। हाव। तोन केदू काई? केद। तांडेम एक मारी याडी आसर। आसर। वो लढाई जर केरी सोबत जर किदी तांडेमा। हाव। ओर मातो जको भलती दुखतो तो। भलती दुख महाराज। लढाई जर वेगी। हा। जर बोलली ती लढाई करताणी। वा। तो मातो मस्त र। र, र। लढाई जर न किदी। मातो ठण ठण कुद महाराज। हा, अन वो झलच रोज। हाव। तांडेवार लोक विचार किदे। वा। ई कियाती लढाई मरीच के लागो बाई। हा। हानू कोनी के लागो, अब घरपट्टी के लागो। घरपट्टी। परले कोसाती नंबर आद के लागो, याद कर। हाव, एक एक कोसाती आळी पकड। अन आती वती लढाई मारती मारती आई। हाव। अन एवढी कोसान जको नायकणेरो घर। नायकणेरो घर। नायकण भलती चमक लढाईती। हाव, कटाळो रे बिचारीन। मारे सवार बारीच करन वो आंगे दाडती ताव काढ मेली। आहा। पण ओर बोडी बोडी हुशार। बोडी हुशार। उठाम घसरी। हाव। अन सासून केदनी मा के लागो, तू फिकीर मत कर के लागो। फिकीर मत कर के लागो। तोन डरज लागरो बी येतो के लागो, कणगीम जान जपजो के लागो। हाव। वो लढाई मारेवाळ बाई जेन म देखूच के लागो। हाव। आई बाई। वा। आई जको के लाग तार सासू कती जको दकाळ के लागो। हा, हा। तार धाकेती के लागो, वो नावी कनगीच के लागो। नावी कनगीच। तू लटाच पकडन मारीची नी के लागो। हाव। जेती के लागो, नावी कनगीच के लागो, लटा कतरायन। लटा कतरायन गीच के लागो। म के लागो लढाई करेवाळ बाई छू के लागो मग। मग काई कम छू काई के लागो बती। चलेगी नावी कन, नावीन के लागो, नावी दादा माझा फटकन माता कर के लागो, टकली कर के लागो तू। हाव, टकली के। नावी के लागो बाई मनक्याचा माता मी आबे लगू केला नाही के लागो। हा। मी आबे लगू केला नाही। पण तुझा आग्रह असेल तर मी करतो के लागो। मी कोण बाई आहे तुला माहित आहे? हा। मन बाई कच के लागो, सारी तांडो हादरच लागो मोती। हा, तू मार मातो करेस नी दारोजी। फटकेशीन आवर के लागो तू। वा। नावी के लागो, काय लेणं देणं छ, पिसाशी मतलब छ के लागो। पिसा रे छ। लीदो वस्त्रान टर टर, टकली करन नाक दिनो। नाक दिनो। आई धासन जको आई घर बोडी कन। अन बोडीन केरी। ए बोडी बाई। अब तार सासू कत्त की जको क के लागो। क के लागो। ऊ के लागो तेलन संदूर लगायन दकाने गीच के लागो। दकाने गीच। तडको घणो लागरो छ करन। हाव। म लगान लावूं के लागो। म लगान आऊ। चलेगीन तेलन संदूर लगा नाकी। हा। तांडे साम चली आव। हाजी आई घर। जा एखादी खोळा मारे आसराई चली आव। जू चली आव। हा, लाल बुन टकली करले। अन टकली आई जकोच के लाग, अब तार सासू कत्ता जको जल्दी का के लाग, मन रीस थपरी कोनी। दकाळ। बोडी हुशार। हा, हुशार। पावसाळी दाडो। हाव। अन वावडी हेती हानू तांडेर कोसान 1 किलोमीटर। वा, वा। तार धाकेती के लागो, मार सासू के लागो, वावडीम जपेन गीच के लागो। जपेन चलेगी। एक परस पाणी हेटर वावडी। हाव। ई गी जको भरा हुबरगी। हुबरगी न वन दिटी। दिटी वरोज प्रतिबिंब वन दिसारो माई। वरज टकली वन दकारी। ई केरी भार निकळ। भार निकळ। माई हात हलारी हूँ, माई आज। जू हात हलाव, जू माईर हलारी। ई हलाई हात का तो उई माई हलाव। वा। मन माई बलारीची काई के लागो? मन माई बलारीची तू कती जप के लागो, तोन छोडू नी, तोन। ई केरी भार आजो जना ऊ माई हात हलारी माई आजो। तू आजो। जे नाकी उडिया। हाव। आबे लोग होटो कोणती आई? कसे नाये? वो माईच आजीव। हाव। भुरी आद याडी नाचेन जाऊ झोप। भुरी आद माता नाचेन जाऊ झोप। वा भाई, वा भाई, वा। भुरी आद याडी नाचेन जाऊ झोप। भुरी आद नाचेन जाऊ झोप। सांगितले काम करावे सेवके, सोहमी धर्म सोहमी जाणे। वा, वा। हुई हुई सेवा याडी चरणी अर्पण करू छू आणि मारे कार्यक्रमेम म रजा लू छू। नंतर, नंतर राहून दे, नंतर राहून दे ना, नंतर राहून दे ना। नंतर राहून दे ना।